आपसे मेरी पहली मुलाकात है और इनसे भी है, लेकिन हम कलाकार बाद में हैं, हम कला को पहचानने वाले लड़के हैं। सही हम कला को पहचानते हैं कि नहीं। ये जो लड़की है बड़ा ही सुंदर। अब भाई ट्रेन गुजरतिया आ तोर बलमुआ कलकत्ता कमात हुई आ तोरी है सखी पूछत हुई कि ये सखी बताओ बोल तहर बलमुआ आइलन कि ना आइलन। तो ये सखी कहतिया कि रेलिया रोजे आवेले, मालगाड़ी जातिया, राजधानी जातिया, पुरुषोत्तम जाता है। तो सखी जानते क्या रे सखी यही में हमारे बलमुआ बाकी आवत नहीं खन दुखों में कहतिया नचतो बिया कि रेलिया रोजे आवेले बलमुआ को न आवेला, रेलिया रोजे आवेले बलमुआ को न आवेले। अच्छा का हम पूछत नहीं कि मजा आवता मेल पैसेंजर बनके, मेल पैसेंजर बनके वो सिटी बजावेले। क्या करबू हमें है ना लोट बगल कि मेल पैसेंजर बनके हम बहुत तारा पर खुश बनी। ढोलक वाला के लोग बड़ा पसंद करे लो। अरे कि मेल पैसेंजर देखो हमार गोलू राजा नाव हो, हमारा नाचे कम आवेला। हां जी गीत कौनो कहब हम सुना दे भोजपुरी में, बाकी तारा के देखो तो बड़ी मन गदगद बा, तो हमरो मन करता कि कुछ कही। अरे मेल पैसेंजर, मेल पैसेंजर बनके वो सिटी बजावेले। ए सखी अरे रेलिया रोजे आवेले बलमुआ को न आवेला, रेलिया रोजे आवेले रेलिया रोजे आवेले पियावा को न आवेला। भोजपुरी ऐसा भाषा बा महाराज जी कि जेकरा तीत लागेला ओकरे ढीठ लागेला। अब भोजपुरी ऐसा भाषा है कि सबका मीठ लागेला। देखो हिंदी में गीत हम सुनले रहनी कि साजन तुमसे प्यार की लड़ाई में टूट गई चूड़िया कलाई में। अब एक भोजपुरी पर कहे कहीं तो कैसे कहे कैसे कि सोना न चांदी के हार मांगतानी, साजन बस तोहरा से प्यार मांगतानी, नहीं चाहिए हमारा के रुपया जी, रुपया जी बाकी छुट्टी लेके घरे आई हो सैया जी, सैया जी छुट्टी लेके घरे आई हो सैया जी। अरे रेलिया रोजे आवेले बलमुआ को न आवेला, रेलिया रोजे आवेले बलमुआ को न आवेला। जाना तरुए सखी ए सखी ऐसे तो तू शाखा हो, बाकी तरह के सखी बना दी हमार बलमुआ कह के गइल बाड़े। पूछो का अरे कहीं के गइले परसो आई। दुनिया के हर मेहरारू की इच्छा है कि बलमुआ यदि कमाए गई बड़े हां जी तो कुछ हमारे के लेके आई है। सही कहीं के गइले अरे परसो आई, आईब तो तारा के झुमका ले आईब तो तारा के झुमका ले आईब तो तारा के झुमका ले। बाकी तो बहु नहीं खाना ना तो सेजिया रोज सतावेले, जय हो सेजिया रोज सतावेले बलमुआ को न आवेला।
अरे रेलिया रोजे आवेले पियावा कबो न आवेला दिया रे बड़ा जुल्म दिया रे जिया जिया छोटी से ऊपर में ये दर्द दिया रे इसका इलाज नहीं कोई हो रब्बा मुझे रोग लगा रेलिया रोजे रेलिया रोजे बोलबुआ कबोना कोबले जरई तू कोबले जरई तू बाबा अच्छा तहर मुर्गी मारे के मन बा मुर्गी ये तो बड़ी सुंदर बात कहलू भोजपुरी में मुर्गी बहुत जरूरी बा सही बा जैसे कपार में चुरुकी हाँ जी पुरान घर में भुरुकी और सही भोजपुरी में मुर्गी आ किसान आदमी खातिर लहसुन कोड़े खातिर खुरुकी खुरखुरी बहुत जरूरी बा हाँ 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 जी बहुत तहार कला यार क्या हम कहें अरे कोबले जरई तू ये नहीं ना अब के बॉर्डर पास ना नु कैलू हा तबे तो तहर डांस निमन होता कोबले जरई तू जिंदगी के दिया रटती रहबी हम पिया पिया रटती रहबी हम पिया पिया कि बिरहा खूब सतावेले कि बिरहा खूब सतावेले ये शत्रुघ्न भैया कि बिरहा खूब सतावेले फिर भी बलमुआ कबो न आवेले एगो हमार भैया बड़े पवन सिंह जी के फैन एक लाइन हम गुनगुना देता नहीं हमरो अच्छा लागल है डटती कैसे संहतिया पुरान हो डटती कैसे संहतिया पुरान हो अरे देही है हमार बाकी देही है के जान हो देही है हमार बाकी देही है ई जौन धुन बानू हाँ जी बड़ी पुराना हो सही बा हमार गुरुजी हमार पिताजी का आवस का कि जहिया से छोड़ के गइला जहिया से छोड़ के गइला बाहर आए राजा जी ए राजा जी देवरा पढ़ावेला ककहरा ये राजा जी देवरा पढ़ावेला ककहरा करेलिया रोजे आवेले बोलबुआ कबो नया आवेला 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 प्लीज टेक रेस्ट मैडम अब वो नैना के भेजल जाओ जे कि कलाकार आज अतिथि रूप में आइल बानी सभे सब कोई आ जाए आज भजन में आनंद लेवे के बाद हाँ जी एहे में हम लोगों की सुनावत रहब सही जौना में माई बहन के भी कान ना बंद करे के पड़ी ऐसे कैसने आदेश है कि सब मारत रहे के बाकी हाँ जी तो बुझाता